धनेश साहू। धनेश साहू इंस्टाग्राम में आप मन बहुत सारा वीडियो देखे हो, कॉमेडी वीडियो देखे हो, जेमन ह बहुत सुंदर सुंदर तरीका से लोगन मन ला हंसाए गुदगुदाए बा अलग अलग विषय म वीडियो बनाथे ओमन ह। 200 मेगापिक्सल कैमरा, 200, चांद ला देखे सकथन, अउ तो अउ 500 किलोमीटर तक बिना अरझे बात कर सकथन, मतलब बने कहा मितान। अउ काल हूँ 25,000 में जी। अभी कुछ दिन से उनकर मन के वीडियो आवत नहीं है इंस्टाग्राम में, 2-3 दिन हो गए। कारण का है, एला मैं बतात हूँ। दरअसल उनकर पेज हा इंस्टाग्राम से हट गए हावे। भैया, ये तो फोन बजत हे। अरे यार, वो आदमी हड़बड़ी में अपन सिम निकाले बर भुला गे लगथे। सारा कतेक दूर गे होही। दे ला तो मोला देखन दे दे। हेलो। मैं क्राइम ब्रांच से बोलत हूँ। हाँ भाई, बोल ना। ये मोबाइल तोर पास कहाँ से आइस हे? वाह, खरीदे हों यार, अभी तो 8,000 में खरीदे हों। बेटा, वो मोबाइल ह चोरी के हरे। छत्तीसगढ़ म कला के कोई कमी नहीं है। यहाँ कलाकार मन भी हावे अउ कला ला बगराए के उमन ला तरीका अउ तहजीब भी हावे। लोगन मन ला हंसत गवात बहुत झन मनखे मन ला आप मन देखे हो, अउ सोशल मीडिया के जमाना आए अउ ऐसे में बहुत झन ला बहुत प्रसिद्धि मिले हावे। अउ उही में से एक सबसे ज्यादा चर्चित नाम, जेमन ला आप मन ह देखे भी हो, धनेश साहू। धनेश साहू जिकर इंस्टाग्राम में आप मन बहुत सारा वीडियो देखे हो, कॉमेडी वीडियो देखे हो, जेमन ह बहुत सुंदर सुंदर तरीका से लोगन मन ला हंसाए गुदगुदाए बा अलग अलग विषय म वीडियो बनाथे ओमन ह। अउ अभी कुछ दिन से उनकर मन के वीडियो आवत नहीं है इंस्टाग्राम म, 2-3 दिन हो गए। कारण का है, एला मैं बतात हूँ। दरअसल उनकर पेज हा इंस्टाग्राम से हट गए हावे। अब का कारण से हो हे, वो टेक्निकल चीज हावे हे, अउ ओकर से ओमन संपर्क करत हावे, इंस्टाग्राम ला मेल वगैरह कर करके पूछत हावे हे। हो सकथे कोनो स्ट्राइक पड़े हे का, रिपोर्ट पड़े हे का, ऐसे करके इन खबर हावे हे, जे कहीं ना कहीं जो धनेश साहू के फैन हावे, जे उन ला पसंद करथे, उनकर वीडियो ला पसंद करथे, उनकर मन ला धक्का लगे ऊपर हावे, काबर कि अतिक मेहनत से तकरीबन 9,20,000 के करीब म उनकर मन के फॉलोअर रहिस हावे, अउ ऐसे में एकाएक उनकर पेज से ला हट जाना इंस्टाग्राम से, काबर कि इंस्टाग्राम के शॉर्ट के जमाना आया, वैसे में लोगन मन बहुत मया दुलार दे, अउ एक एक वीडियो ल बनाए बर, एक एक कंटेंट ला बनाए बर ओमन बहुत मेहनत करे हे, बहुत ओमन दिमाग लगा लगा के ओमन ह लोगन मन के बीच में अपन प्रस्तुति ला देवत रहिन हावे। लेकिन अब सोशल मीडिया प्लेटफॉर्म इंस्टाग्राम से ओकर पेज ह हट गे हावे हे। अब का कारण से हटे हावे हे, का कारण से नहीं, ये एक जांच के विषय हावे, जेकर ऊपर में अभी चलत हावे। लेकिन टीम के मन ह बहुत ज्यादा नाराज हावे, अपसेट हावे, काबर कि कैसे टाइप के उनकर पेज ह हटे हावे, का कारण हावे हे, तेकर अभी तक के ओमन ला पता ही नहीं है। अउ एक तरह से धनेश साहू के फैन मन के ऊपर में भी ये सदमा जैसे हावे, काबर कि बहुत सुंदर तरीका से ओमन बतात रहिस हावे अउ लोगन मन ला गुदगुदावत रहिस हावे। छत्तीसगढ़ के बोली भाखा एकदम ठेठ छत्तीसगढ़ी में बहुत सारा चीज ला कॉमेडी के माध्यम से लोगन मन के बीच में प्रस्तुत करत रहिस हावे, जेमे आप मन ह बहुत झन किरदार ला देखे हो, जेमे कका हावे हे, जेमे अउ नान नान लइका मन ला भी ओमन ह किरदार मन लेथे, कभू कभू लड़की मन भी ओमे किरदार में भूमिका में आथे, अउ ऐसे करके ओमन ह पेज ला आगे बढ़ावत रहिस हावे। कुछ दिन में ही उनकर मन के 1 मिलियन यानी कि 10 लाख फॉलोअर्स होने वाला रहिस हावे। वैसे में उनकर मन के लिए सबसे बड़े ये समय सदमा के समय हावे हे, काबर कि उनकर पेज ह हट गे हावे। कुछ दिन से आपो मन देखत हो कि कैसे ढंग के उनकर पेज में वीडियो नहीं आत हे, और ऐसे में अब धनेश साहू कहत हावे कि संपर्क हमन करत हन, इंस्टाग्राम से मेल वगैरह करके बातचीत करत हन और जल्दी से जल्दी ये मामला ला सुलझाए के कोशिश करत हन और देखे के कोशिश करत हन कि आखिरकार गलती और चूक कहाँ हो हे, कौन जगह में स्ट्राइक पड़े हे या फिर लोगन मन रिपोर्ट करे हावे हे कोई चीज ला, कोई कंटेंट ला, कोनो एकदम सेंसिटिव तो नहीं ले ले हावे, जेकर चलते इंस्टाग्राम से वो पेज हा हटे हावे। ऐसे करके देखो संगवारी, छत्तीसगढ़ के ऐसन जेन कलाकार हावे, जेमन अपन मेहनत से, अपन दम म, अपन कला के दम म आगे बढ़थे, ऐसन मन ला लोगन मन भरपूर प्यार देथे। और छत्तीसगढ़ में बहुत प्यार एमन ला मिलत भी हावे। और वैसे में इनकर लिए ये नाजुक समय हावे। और जेन बहुत झन ह इकर नाम से फेक आईडी बना बना के रखे हावे, जेमन इकर वीडियो ला डालत हावे, तो ओमन ला असली धनेश साहू समझ के ओमन ला थोड़ा सा इग्नोर करके चलहू, काबर कि जो असली धनेश साहू के पेज रहिस हावे हे कॉमेडी वाला, वो हा हट गया हावे इंस्टाग्राम से। तो यही निवेदन हावे आप मन से। और वैसन जेन कला ला आगे बढ़ावत हावे, छत्तीसगढ़ के बोली भाखा, इहाँ के खान पान, इहाँ के संस्कृति, इहाँ के पहनावा ओढ़ावा, इहाँ के तीज तिहार मन के बारे में वीडियो बना के, भले ही कॉमेडी के माध्यम से ही सही, लोगन मन के चेहरा में मुस्कान लावत हावे, ते मन ला आगे बढ़ाया जाना चाहिए। यही हमर आप मन से दरखास्त हावे, अपील हावे हे। और ऐसन समय में आप मन ह मया दुलार उकर साथ बना के रखो। अगर कुछ आगे डहान अपडेट आथे तो एकर जानकारी भी हम आप ला देबो। फिर ये समय में आप मन के विचार का हे मामला में, तेला बताहू। बाकी आप मन का धनेश साहू के फैन हरो या फिर अउ कोनो कलाकार मन के आप मन ह महिमा मंडन करथो या फिर ओमन ला पसंद करथो, यहू ला नीचे बताहू। फिर आने वाला समय में अगर एकर बारे में कुछ अपडेट ही तेला बताओ। बाकी खबर म बने रहो ठिया छत्तीसगढ़ के साथ में। नमस्कार।